अरे बनवारी, चल रे, हमू मन धान लुए बर ना ग्रुप बनाथन। लू डरबे साला चोर धान ला, जब करिया टूटही नी तब पता चलही, साले चोर। साले चोर बनवारी, 3-3 एकड़ में एक दिन लुथों तेन मोला तैं। धान लुबे कहिथे, पूछ मोर ले साले चोर। इतना मार मारहूं तोला, जानथस नहीं बेटा, 3-3 एकड़ लुथों मैं, 3-3 एकड़ एक दिन में। चल बे साले कढ़ी, ज्यादा फेंक मत। साले चोर बनवारी तो बतियात हे ना, जा पूछ ले जा टूरा मन में जा। कल लू आ 3 एकड़ जाएंगे, समझ गे नहीं? ले त रे साला, कल पूछहूं। साला चोर चुपचाप बता, जा एती तेती मत कही। धान लुए धुन नी लुए तोला। इसने एती तोला मारहूं बतात हंव मैं। अबे कढ़ी, हाँ भाई, हाँ, हाँ, लुबो, लुबो। अइसे भी साले चोर एती लंगड़ कस तो घूमत हन। ले भाई, ले लुबो। अहिल पहली निकले बे साले चोर, बिना फालतू टाइम वेस्ट करत रहे। पानी पोर के टाइम वेस्ट। एती घूमथन तो लंगड़ बरोबर, पूरा गांव भर। फेर साले तोर कचर कचर। सोचा नहीं सकत साले चोर बनवारी। इसने इतना मार खाबे बतात हंव मैं। यदि इसमें नहीं सकती, इतना मारा तोला। ले हाव भाई, ले हाव। ले हाव, नहीं कुछ कहों। ले त रे साले चोर, लेकिन ये तो लास्ट चांस आवे है बतात हंव मैं। अगली बार फिर मैं कुछ केबे अगर बकर, त मैं कसे मारहूं बतात हंव मैं, समझ गे नहीं? हाँ भाई, हाँ। ले त रे बनवारी, कल प्लानिंग बनाबो है, हंसिया से सब जुगाड़ के रखबो, तब कल धान लुए जाबो। बात कहाँ भाई? ले बोल ना निपोर, चड्डी फाड़ के बोल। लेकिन भाई, तैं मैं भर नहीं लू सकन, अउ सारा टेंका मन ला बलाए लगही। तोरो बात म दम हे बनवारी, ले ठीक हे, सारा टेंका मन ला बलाबो अभी। रुक बे, सारा फोन लगावत हंव त फेर, उहू मन ला ना लेगबो अपन संग म। Oh no! हाँ, हेलो टेमका। कैसे भाई कढ़ी, कैसे फोन लगाए हस? कल परसों तैं ठलहा रहिबे नहीं? तहूं यार कढ़ी, जानथस तहूं पूछथस। ठलहा थवन यार, पूरा गांव भर तो घूमथन तो लंगड़े बरोबर। बता भाई का काम हे? मैं सोचे हंव भाई कल परसों धान लुए जातेन कहिके। ले न ठीक हे बनवारी, ले कल परसों आहूं। अभी तैं कुछ काम थोड़े करत हस? नहीं भाई, ये सीसी में गे रहेंव मैं बेचे बर। ले अभी आ भाई, अभी धान काटे बर मीटिंग करबो, कैसे कैसे हंसिया वसिया सबके जुगाड़ करबो। ले अभी आ ले। हाँ, हाँ भाई। अउ वो टेटकी टी देखो के लाबे, हाँ, वो लेबो धान लुए। ले हाँ भाई, वो लेके आत रुक अभी। 2 मिनट में आवत हंव, 10 मिनट रुक, मैं 2 मिनट में आवत हंव। Oh no! ए दे बनवारी, हमार काम हो गए, अब कल ले जाबो धान लुए ले। हाँ, हाँ भाई। ए रे भाई कढ़ी, आगे नहीं दे। हाँ तो टेटकी, कल बन्ना धान लुए जाना हे, बता, कैसे? तुम्हें कैसी हंसिया हे? कौन मेर कढ़ी? दू ठिन हवय हंसिया, दू ठिन। हाँ, हाँ, ठीक हे, ले कल लाबे। ले हाव, कल, हाँ, ले हाव। अउ तोर तीर बनवारी, के ठिन हंसिया हवय? का हो गे रे बनवारी? काबर रोवत हस? मोर मेर एको ठिन हंसिया नहीं हे भाई। हाँ, तेरे साले चोर बनवारी, तम रोए वाले का बात हे? हंसिया नहीं हे त, ले तोर बर जुगाड़ करबो हंसिया। सही में भाई, ले हाव भाई, ले हाव। ऐसे कोई बात नहीं हे, ये बनवारी साला ज्यादा इमोशनल हो जाथे ना, तेखर सेती अइसना हो जाथे। हाँ, हाँ भाई, हाँ, हाँ। बता रे भाई टेमका, तोर मेर के ठिन हंसिया हे? मोर मेर भाई एक ठिन हवय, एक ठिन हंसिया हवय भाई मोर मेर। ले त टेमका, कल धर के लाबे हंसिया ला। हाँ, हाँ भाई। अउ तोर तीर कढ़ी के ठिन हंसिया हे? अबे मोर करा एको ठिन हंसिया नहीं हे। फेर कइसे करबे यार? अबे टेंशन मत लो, कल सेंटर कबाड़ी में चुरा के लाहूं एकात ठिन हंसिया ला। वाह, वाह, भारी दिमाग हे तोर यार, कढ़ी। ले त रे साला हो, कल सब तैयारी वारी करके, हाँ, कल लूना हे धान। ले त रे भाई जावत हन, कल आबो। ले त रे कढ़ी, शाम हो गे, महूं जात हंव घर, छेना थोपना हे। तो संगवारी हो, कल हमन धान लुए जाबो, तुम मन ये वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब करे संगवारी हो, मिलते हैं साथ रहिबो।